जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबकी बता दी अभी बहुत ही खास अपडेट लेके आई बनी, जौन की जानकारी देवल बनी और आप सबके कुछ दिखाए भी। सबसे पहले आप सबको बता दी इस साल के सबसे अंतिम दिन आज चल रहा बा, कल से नया साल आवे वाला बाटे। तो खास तौर पे बता दी इस साल में बहुत सारा फिल्म रिलीज भइल, बहुत सारा फिल्म धूम मचिलत, गर्दा मचिलत। जी हाँ भैया, बहुत सारा फिल्म। तो जी हाँ भैया, हम एक लिस्ट भी लेके आए बनी और साफ तौर पे बता दी आप सब वीडियो में जानब कि यह साल यानी 2021 में सबसे ज्यादा कमाई करे वाला फिल्म कौना हीरो के कौन बा। जी हाँ भैया, बतौर आप सबके बताएं, लेकिन थोड़ा सा वीडियो के लास्ट तक बना रही। सबसे पहले आप सबको बता दी बहुत सारा फिल्म रिलीज हुआ, जैसे कि पवन सिंह के, दिनेश लाल यादव जी के, यहाँ तक खेसारी लाल यादव जी के, और भी समर सिंह चिट्ठी, बहुत लोग के, तमाम कलाकार लोग के, जैसे कि परवेश लाल यादव जी का, और भी कलाकार लोग के फिल्म, बहुत सारा कलाकार लोग के रिलीज हुए। लेकिन हमें मैं बात करे वाला बानी भैया कि सबसे ज्यादा इस साल कौन फिल्म कमाई के लिए बा, जौन की एक चीज हम आप सबके दिखावे भी कोशिश के लिए बनी, आप सब आगे देख भी पाए। सबसे पहले आप सबके बता दी भैया इस साल के सबसे ज्यादा कमाई करे वाला फिल्म जौन बाटे भैया उ बाटे बॉस। जी हाँ भैया, पावर स्टार पवन सिंह के फिल्म बॉस सबसे ज्यादा कमाई के लिए बा, बम्पर हिट भइल बाटे। ओकरा बाद के कमाई के लिए बा फिल्म भैया वो भी हम बता देतनी। काहे कि सबसे पहले आप सबके बता दी कि हम बात कर रहल बनी कमाई वाला, ओवरऑल कमाई के बारे में बात नहीं करत। जी हाँ भैया, आप सबको बता दी आनंद मंदिर थिएटर बनारसी जौन आप सबके बीच काफी फेमस बा। जी हाँ भैया, ए नाम के पेज भी बाटे जौन के आनंद मंदिर थिएटर द्वारा ऊपर हर एक अपडेट देखल जाला। तो जी हाँ भैया, आप सबको बता दी एक अपडेट जारी के लिए बढ़ लो कि कौन फिल्म आनंद मंदिर थिएटर जौन बाटे ओमे इस साल टॉप 12 में सबसे ज्यादा कौन फिल्म कमाई के लिए वो थिएटर में, सारा थिएटर के नहीं कहत भैया, ओवरऑल कमाई के बारे में अपडेट मिलल बहुत मुश्किल होला। जी हाँ भैया, भोजपुरी में बॉक्स ऑफिस कलेक्शन एक्यूरेट आउट ना होला, आप सबके पता बा। जी हाँ भैया, यही से ना बता पाई आदमी की सबसे ज्यादा बॉक्स ऑफिस पर कमाई कौन के लिए बा। लेकिन आनंद मंदिर थिएटर में इस साल सबसे ज्यादा कमाई के लिए बा बॉस। ओकरा बाद भैया कौन फिल्म कमाई के लिए बा ये भी बताएं। काहे कि भैया वो पेज पर एक लिस्ट भी जारी कल गई बटे टॉप 12 फिल्म 2021 के, जो कि माने 2021 में जितना भी फिल्म रिलीज की उनमें टॉप 12 यानी सबसे अधिक 12 गो कमाई करे वाला फिल्म कौन बा, जो कि आनंद मंदिर थिएटर बनारसी में। जी हाँ, वो थिएटर में जी अभी आपसे बता दी ये लिस्ट में एक आध दो फिल्म पुराना ही बटे, लेकिन ये साल में लागल रहा, फिर भी कमाई के लिए टॉप 12 सबसे ज्यादा कमाई करे वाला फिल्म में वो भी शामिल बटे। तो आप सबके थोड़ा सा हम लिस्ट बता दी। जी हाँ भैया, सबसे पहले हम बतैले नहीं है बॉस। ओकरा बाद 2 नंबर पर भैया बाटे प्यार किया तो निभाना जौन की खेसारी लाल यादव के फिल्म, और 3 नंबर पर बाटे चोरी चोरी चुपके चुपके जौन की खेसारी लाल यादव के, 4 नंबर पर विनाशक। जी अब ये समर सिंह के, 5 नंबर पर घूंघट में घोटाला 2 जौना में दिनेश लाल यादव और दिनेश लाल यादव निरहुआ बाने, उन्हें विवाह 2 जौन की चिंटू के फिल्म हुए। जी हाँ, प्रदीप आर पांडे। और 7 नंबर पर बाटे दोस्ताना, 8 नंबर पर बाटे हम है राही प्यार के, 9 नंबर पर बाटे कमांडो अर्जुन, और उन्हें 10 नंबर पर पवन पुत्र, और भी 11 नंबर पर साजन चले ससुराल 2, और 12 नंबर पर लिट्टी चोखा। जी अभी आप सबको बता दी 12 फिल्म जौन की सबसे अधिक इस साल कमाई के लिए बा आनंद मंदिर थिएटर में जब रिलीज हुई बा तो सबसे अधिक कमाई के लिए बा। आप सब डिस्प्ले पे भी देख सकते नहीं, 12 फिल्म के नाम देले बटे जौन की टॉप 12 इस साल के सबसे ज्यादा कमाई करे वाला फिल्म बाटे जौन की आनंद मंदिर थिएटर में। जी हाँ भैया, तो फाइनली भैया इतना कहतनी कि इस साल सबसे ज्यादा कमाई करे वाला फिल्म बाटे जौन की आनंद मंदिर में वो बाटे पवन सिंह के बॉस। ओकरा बाद खेसारी लाल यादव जी के बाटे प्यार किया तो निभाना, सारा बतेबे के आप सब देखबे कनिया। जी हाँ भैया, तो आप सबे पर का कहल चाहतनी जरूर कमेंट सेक्शन में बताई। चलते कहें भैया वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी।